छत्तीसगढ़ राज्य के सांस्कृतिक मंत्री अमरजीत भगत के संदेश लेकर के पहुंचे रायगढ़ सांस्कृतिक प्रकोष्ठ के प्रदेश अध्यक्ष दिलीप षड़ंगी हर रायगढ़ सांस्कृतिक विभाग के टीम के गरिमामय उपस्थिति में सांस्कृतिक मंत्री के कथन ल घलो बताइस हे। अब जिलावार, ब्लॉकवार दिव्यांगजन, वृद्धजन के सम्मान समारोह के आयोजन होही, जेकर पहला पड़ाव हर रायगढ़ के पॉलिटेक्निक के ऑडिटोरियम के शुरुआत होइस हे, जहां सांस्कृतिक प्रकोष्ठ के जिला अध्यक्ष रायगढ़ दीपक आचार्य के प्रथम पहल दिव्यांगजन कलाकार के मान सम्मान कार्यक्रम ले भाव विभोर होकर के सांस्कृतिक खाद्य मंत्री अमरजीत भगत हर मान सम्मान कार्यक्रम ला तीव्रता लाने के खातिर म जोर दे हावे। अब रायगढ़ अध्यक्ष दीपक आचार्य के टीम ला सांस्कृतिक परीक्षा के जवाबदारी देवत अभियान ला जिलावार, ब्लॉकवार सुचारू रूप से चलाए के दिव्यांगजन कलाकार बुजुर्ग मान सम्मान कार्यक्रम ला आहूत किए जाही। उक्त दिव्यांगजन सांस्कृतिक मान सम्मान गोष्ठी बेला में रायगढ़ कांग्रेस टीम सहित कलाकार गण के उपस्थिति हर घलो दिखाई दिस हावे। हमर संस्कृति मंत्री अमरजीत भगत जी संदेश भी भेजे हे रायगढ़ सांस्कृतिक प्रकोष्ठ के अच्छा कृत्य बर कि बहुत ही अच्छा कार्यक्रम रहा और एकर बर एक सजेशन भी दिन हे कि ये कार्यक्रम पूरा छत्तीसगढ़ में होना चाहिए। तो मैं जहाँ तक सोचत हूँ, सेकंड जो कार्यक्रम होही, दुर्ग, ओकर बाद राजनांदगांव, ओकर बाद फिर रायपुर, फिर ओकर बाद बिलासपुर, फिर ओकर बाद मुंगेली, अंबिकापुर, ऐसे करत फिर पूरा छत्तीसगढ़ में सांस्कृतिक प्रकोष्ठ के कार्यक्रम हमर प्रदेश कांग्रेस कमेटी की तरफ से हम करबो। और एमा अभी जैसे हमर रायगढ़ के जो कार्यक्रम सफल रही, तो यहाँ के जो पदाधिकारी हैं और सदस्य हैं, ओमन ला हम बाहर पर्यवेक्षक बना के भेजबो, ऐसे सोचे। तो मैं इस संबंध में चर्चा करे बर आए हूँ और मोला बहुत सकारात्मक सहयोग मिलिस। मैं हमर अध्यक्ष भाई दीपक आचार्य जी के भूरी-भूरी प्रशंसा करत हूँ ये कार्यक्रम पर। और कार्यक्रम में सबके हाथ होथे, तो हमर जतकी भी हैं, सबके नाम तो नहीं ले सकूँ मैं, लेकिन जतकी भी हमर सदस्य हैं, पदाधिकारी हैं सांस्कृतिक प्रकोष्ठ रायगढ़ के, ओमन निस्संदेह हमर सांस्कृतिक प्रकोष्ठ, प्रदेश सांस्कृतिक प्रकोष्ठ के बहुत ही ज़्यादा प्रशंसनीय पात्र हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़।